आज बड़ी खुशी के बात बा हमरे भुलकुआ गांव में एक प्रोग्राम के आयोजन करता एक ना हमारे गांव के पूरा सहयोग बा। आज के हमारा सजल मंडली में उपस्थित हारमोनिया पर रविंदर चाचा, आर्गन पर हमरे माननीय जननीय जकरा के कहल जाला रिकेंद्र भैया, जकरा का वर्षों से इंतजार लोग करेला। बड़ा भाग से भुलकुआ में दिखाई दिले हमारे पिंटू चाचा नाल पे संगत करत नहीं, और जकरा के जवाब नहीं है कमलबास कुंवर के कोरस करे वाला जोड़ी देवे वाला हमारे बालाजी झाल पे उपस्थित बानी। और जितना भी हमरे बगल से आयल बुजुर्ग नौजवान सब कोई के प्रिंस प्रेमी की तरफ से बार बार लगातार 1000 बार प्रणाम रही, आशीर्वाद की प्रतीक्षा रही। नवरात्र नियर आइल बा हो, एक आदमी छूटत रहे हमार कैमरामैन हमारे उपस्थित बानी, पीरो से चल के आइल बानी हमारे शशि भैया जो टीवी 104 कंपनी चलेला। चाहत कि हमारे भैया के ताली बजा के आशीर्वाद दे दी सब। और साउंड के जवाब ना हमारे माँ डीजे साउंड भुलकुआ सजल बा, जरूरत से भी ज्यादा लागल बा, और शशि भैया के आशीर्वाद बनल बा। और जकरा के लयदारी के कहल जाला बोल बोले में हमरे उदय भैया भी उपस्थित बानी। हाँ, लहरात रह बानी, जहाँ रहे तहाँ चाहत रहे। तने एगो म्यूजिक रिकेंद्र भैया कबार के म्यूजिक आई लहरे वाले। वाह, जय हो जय हो, राजा हो जैसे राजा हो जा।
Thank you.